जय बोलो नरदेव नारायण बोलो रे। जय बोलो नरदेव नारायण बोलो रे। गंज बोलो। नरदेह गंगा माई धोलो। धोलो, धोलो। 3.5 हातेरो नरदेह छे। हाँ, येन धोलो। येन गंगा माई धोलो। शाबाश। जना ई पवित्र वे जाय। अरे वा। जना आपणे भगवान कळ जाय। जना कळे ब्या। नगर भगवान कळे वाळो छे। हाँ। भगवान कई कोस पडो छे। हावले रे। ओर थाराच कोनी लागो। लाभे नी लाभे। भक्ती नाही साधी भोळी। भक्ती सुळावरची पोळी कला। उ तो बंदुकेर गोळी छे। हाँ। नहीं तो खावा डोकळ पुरणेर पोळी छे। हाँ, उई छे। खरोखर। अन सुधो सुधो रे तो ठीक छे, नगर राख रांगोळी करन मेल दे छे। वातच बराबर। सारी वात ओरच कन छे। ओरच कन छे। करता करविता भगवान छे, निमतेर कारण आपण छा। वा, वा। बोलाय वाळो भगवान छे, चलाय वाळो भगवान छे। पण आपण भगवानेन भूल गे। कारण काई के छे? गण बोलो, शंकरेरे जटा माई धार, गंगा वे लाग भरपूर। हा। शंकरेरे जटा माईती धार निकळी। गंगा वेंदी छे। शाबास। आपणे जटा माई छेनी का? छेनी। जरूर छे। आपणे जटा माई लीक जुव छे बापू। गंगा धार जरूर छे। हा। कोनी रे। पण कळरो को। कोनी कळो। खरोखर। हा। जो मनक्या दुसरेर आसू लुतो विय, ऊ गंगा। ऊ गंगा। दुसरेरो दुःख हटातो विय। हा, ऊ गंगा। ऊ गंगा। शाबास। नक गंगा कत देखे जाव छो? कत देखी जी रे? खरोखर तारच कन छे। तुझा आहे तुझपाशी। बरी जागा चुकलासी। खरोखर याडी बापेर पुण्य छे। शाबास। करतानी आते लोक भजन करेन आवगे आपण। करण हारो भरोज व्या। करण भजन बोल रे छा। शाबास। नन बळद जर वेजा वाटा तो। हा। कोठार माई बंधो रे वाटा। झांझऱ्या घड मांडरे बळदेन लो। खरोखर। तो ये सारू, वा, भगवानेन देखे सारू, शाबास। तिसरो डोळा चाव छे। करण काई के छे, अशा प्रकारे ती, तीरथेम दोन देव मळेनी। चालता बोलता देव घर धणी। याडी बापेन पाणी भरावो। ए ओढून बाटी घरावो। ए सुखे दिवा जलदावो। तीरथेम दोन देव मळेनी। चालता बोलता देव घर धणी। याडी बापेन पाणी भरावो। ए ओढून बाटी भरावो। ए सुखे दिवा जलदावो। खरोखर। तीर्थेम दोन देव मळेनी। खरोखर। नक्कीच मळेनी नी। चालता बोलता देव घर छेनी। हा, वरच सेवा कर। याडी बापेन पाणी परावो। हा। ओढून बाटी खरावो। हा। सुखेती वाटलं। हेगो भजन। हेगो भजन। हा। मळगो भगवान। हावनी रे। कदे के जावची भगवान। कधीच मत जाओ। मळेवाळो छे। डगा का फोड़ रे तम? खरोखर। ते सारू जे बेटे जको से भगवान। भगवान। ओ बेटी जको आपण याडी भवानी छे। हाव नी। ये ओळख करो तर। ओळख न जर वेती तो काई छेनी। पण आपण कसो वेगो? तार आखीम दकारो परको छे। रामे घरेरो जीवडा सारको छे। सारको छे रे। पण आपणेन सेर आखीम परको दशारो छे। सारके कोनी दिसारे। कारण काई केछे, ये जीवडेर उद्धार जर करेर वे, तो साधु संगत करल। संगत नक्की। तर कारण काई केछे, तीरथेमा भरो भिया पाणी। सुंदर गारो तमारी वाणी। आई बापेरी प्रेमी बोली जो, तीरथेमा भरो मारे। चालता बोलता देवा घरा जाई। याडी बापेरा पाणी भराओ। ये ओरुना पाणी भराओ। ये सुगरी वाट लगाओ रे। तीरथेमा भरो भिया पाणी। सुंदर गारो तमारी वाणी। प्रेमेती ओळखी बोली दो, चालता बोलता देवा घर धणी। याडी बापेना पाणी भराओ। ये ओरुना पाणी भराओ। ये सुगरी वाट लगाओ रे। खरोखर, जतरों में फतरा, तीरथ बनाया पानी, ऐसी दुनिया दीवानी। पिसा खर्च कशेन कररो छी? याडी बापेन बाटी खरा, ओनुन पाणी परा, ओनुन सुकेती वाट लगाव रे। देव तमेन तीरथे मळेवाळो छे, केन मालम एखादी मळगो वे तो। मळेवाळो छे। तीरथेम से पाणी छे। ओर माई गंगार माई हांगोळी करला छे। पण आपणे कनेर विकार काई छोडे कोनी। छुटेनी, छुटेनी। अरे, आपणे तंबाखू छूटरी कोनी रे। छुटेनी रे। खरोखर। अरे, एकांदी तो व्यसन जान छोडो। काई छुटेनी आपणेन। बडे प्रेमेती याडी बापेती बोलो। शाबास। करतानी काई केछे, अशा प्रकारेती, ए गंगा माई किदो ती हांगोळी। काम कोरेरी बाळे होळी। तम गुण गाडन बेटी दो, चालता बोलता देवा घर धणी। याडी बापेना पाणी भराओ। ये ओरुना पाणी भराओ। ये सुगरी वाट लगाओ रे। नव नारीरो दूध भराई। उदो प्रेमेती तम बोली दो, तीरथेमा देवा मारे। चालता बोलता देवा घर धणी। याडी बापेना पाणी भराओ। ए ओरुना पाणी भराओ। ए सुगरी वाट लगाओ रे। याडी बापेर उदार भी देनी। जलमेना भूल देनी। तम ओनुरी सेवा करी दो, चालता बोलता देवा घर धणी। याडी बापेना पाणी भराओ। ए ओरुना पाणी। तीर्थ करे। हा। गंगार माई हंगोळी कीदो। कीदो। पण काम क्रोधेर होळी बाळो को। याडी बापेर देखनी कादणी लेगो। खरोखर। कम वेंडो छ री। देखो। हा। गंगार माई। हावनी। आपण हस्त वेरान चले जावच। लेगे। लेगे। हा। याडी बापे। वाह। हस्त ले जान किंमत छे चा? पकडे एक ब्राह्मणेन 1000, 1500 देन होत। तमाती जर सेवा घडती नी। तो जीवतेपणीम करा। जीवतेपणीम करला। वाह। मरे काई फायदो छे? छेनी रे। मरे तमेन तमार याडी बाप मळेवाळ छे? अरे तमेन जन्म दिने छ रे। हाव। आवडा दुनिया बताय छे। बरो उपकार कना भेळीस। नानक्याती मोठो दिने। शाबास। 3-3 तासेती याडी निदान कीदी। हाव रे। मारो बेटा मन पोसी चा। हाव। बापेन वाटत मारो बेटा काईतरी मन सुख द्यायचा। शाबास। पण ई जमानो कलियुगेर माई भगवान सेवा भाया केगो। कलीम कलोल मचे माहेन बेटा भारी विय। कनक देशेरी चकी बंद विय। ए संतेर बोल खोटे पडेवाळ छेनी। पडे नी पडे। खरोखर। हाव। करतानी संतेर अंत लागेवाळो छेनी। हा। करतानी काई केच, अशा प्रकारेती जताणु प्रेम तयार वेनी, वताणु भगवान लाभेवाळो छेनी। भगवान काई वाटे घाटे छेनी। भगवान प्रेमेम छ। प्रेमेम छ। हाव। एकेमेके प्रेम रकाडा। हा। दया धर्म करा। हाव। और माई भगवान छ। कारण काई केच, ए जतेताणु प्रेम गळेनी रे मनक्या, वतेताणु देव मळेनी रे। ए जतेताणु प्रेम गळेनी रे मनक्या, वतेताणु देव मळेनी रे। ए जतेताणु प्रेम गळेनी रे मनक्या, वतेताणु देव मळेनी रे। ए जतेताणु प्रेम गळेनी रे मनक्या, वतेताणु देव मळेनी रे। प्रेम तो जबारी रचना। विजय गावो भगवान। वजो धर्म करावो रे। जतेताणु प्रेम कळेनी रे मनक्या। वतेताणु देव मळेनी। वतेताणु देव मळेनी। मळेनी, मळेनी। प्रेम तो शबरीन कन। हा। विटे बोर खादो भगवान। खरो। अरे शबरीन विटे बोर खालदो। हा, प्रेमेती। प्रेमेती। हा, हा। खरोखर कतरा प्रेम देखो। हा, वसो प्रेम करानी। वसो जर प्रेम आपण जर कीदे, वाह, तो आपणे घर भगवान आयेन काई वेळ लागेनी रे। नक्की आन निदान करच। सेवा भाया मनक्याज वेतो नी। मनक्याज रे। मनक्याज वेतो। वाह, वाह। पण देवी हालोहाल बोली होती। 755 ढोर चराव कच। हा। ते सारू, हा, ज्याने विचार नाही केला, हा, वा, त्याचा जन्म वाया गेला। चलो गो, चलो। खरोखर। हा। करतानी काई केच, ए जतेताणु प्रेम गळेनी रे मनक्या, ए जतेताणु प्रेम गळेनी रे मनक्या, एक भजन हमारा दादा पर बोलू छे, याद छोड़ दो जी। हाँ, बोल रे, बोल, बोल, बोल। ए सुनो रे गो आंगणो, ए हरिदास, सुनो रे गो आंगणो, सुनो रे गो आंगणो, ए हरिदास, सुनो रे गो आंगणो। ए गोपाल प्रदीप रो दोई भाई। ए गोपाल प्रदीप रो दोई भाई। ए बाबा दिसेनी घरेर माई, बाबा दिसेनी घरेर माई, बाबा दिसेनी घरेर माई। ए सुनो रे गो आंगणो, ए सुनो रे गो आंगणो। ए सुनो रे गो आंगणो, ए सुनो रे गो आंगणो। ए नानक्यापणेम तोन, ए नानक्यापणेम तोन शाळा शिकायो। ए बडे आज गोपाल आणि प्रदीप। वा, वा। एन बाप दसाय छे। दिखाई नी रे। नानक्यापणे बाप काई कीदो छ आपणे सारू, हा, हा। याडी बापेनच मालम छे। हावनी। खरोखर आपण तो नानक्याच व्यक्ती, नानक्यापणे हात पकडन ले जावच, झोळी हलावच याडी। वा। अरे बाटी नाकून नाकती झोळी हलायची रे। हलाई नी रे। खरोखर खूप याडी बाप खूप वेळा किदे आपणे सारू। वा, वा, वा। पण आपण उपकार भुलगे। करतानी काई केच? ए तिन्ही भेन रे विचार कर। ए शोभाबाई, पूर्णाबाई, किरणबाई वेन। ए शोभाबाई, पूर्णाबाई, किरणबाई वेन। ए बापेरे सारू तो वेला रे भेना। बापेरे सारू तो वेला रे भेना। बापेरे सारू तो वेला रे भेना। ए सुनो रे गोवागरो, ए बाबूदास, सुनो रे गोवागरो। सुनो रे गोवागरो, ए हरिदास, सुनो रे गोवागरो। ए रसाळी दवाळीन पामणी लावजो। ए रसाळी दवाळीन पामणी लावजो। ए दगडी भेने पिंडारो मात खावजो, दगडी भेने पिंडारो मात खावजो, दगडी भेने पिंडारो मात खावजो। ए सुनो रे गोवागरो, ए बाबूदास, सुनो रे गोवागरो। सुनो रे गोवागरो, ए हरिदास, सुनो रे गोवागरो।